जय जय मैया लक्ष्मी, जय गजबदन गणेश, जय जय माता शारदा, जय जय भारत देश। चरण कमल गुरुदेव के, संग वीर हनुमान, होहु सहायक देव सब, कर सकूं प्रभु गुणगान, कर सकूं प्रभु गुणगान। शंकर प्रिय मम द्रोही, शिव द्रोही मम दास। ते नर करहि कलप भरि, घोर नरक माहुँ बास। बोल भगत प्रिय रामचंद्र की जय। छत्तीसगढ़ महतारी के मयारू कोरा में बसे संस्कार धानी ग्राम जुनवानी, और जिहां के पुण्य धरती में अथाह मेहनत परिश्रम करके विशाल धर्म मंच ला सजाने वाला आयोजक परिवार ला सबले पहिली हृदय ले नमन हे, प्रणाम हे। जिकर मया पीरित भरे नेवता पाके आप सबके दर्शन करे के अवसर मिले। हृदय ले नमन करत हन ओ जम्मो दान दाता मन के, जिकर दान के बदौलत ये धर्म मंच सजे हे। श्रोता समाज में बैठे मोर जम्मो माता बहिनी हो, जीवन के अनुभव बटइया संत जन, विप्र जन, गुरुजन, ज्ञान मंच ला संचालित करइया परम मृदुभाषी आदरणीय उद्घोषक बड़े भैया जी और राजमानस संघ धमतरी छत्तीसगढ़ से पधारे हुए हमर अग्रज, हमर मार्गदर्शक आदरणीय गुरुदेव जी मन ला मोर मयारू मानस परिवार, ग्राम गुदगुदा, जिला धमतरी के नीरा अबोध ज्ञानी लइका मन के डहर ले सादर प्रणाम। चलो लंका कांड दोहा क्रमांक 2, जिहां प्रस्तुत प्रसंग संत शिरोमणि बाबा तुलसी हमर समाज के भटकत प्राणी मन ला जोड़े बर जेन सेतु के निर्माण करे हे, चाहे वो विचार सेतु के हो, चाहे समाज सेतु के हो, आवा कुल मिला के आप और हम सब रामेश्वर जी के दर्शन करत, जेन प्रसंग के मूल कारण हे समन्वयवाद, उहां आप और हम सब मिल के जीवन उपयोगी सूत्र के तलाश में चलबो। पर ओकर पहिली आवा, जे राम जी लंका जाए बर रामेश्वर जी के, भोलेनाथ जी के स्थापना करत हे, तो राम जी ला आप और हम सब मिल के कहन, ए राम, दे दे दया के दान, हर ले मोर अज्ञान। बोल राजा रामचंद्र की जय। दे दे दया के दान, हर ले मोरे अज्ञान। दे दे दया के दान, हर ले मोरे अज्ञान। दे दे दया के दान, हर ले मोरे अज्ञान। दे दे दया के दान, हर ले मोरे अज्ञान। तोर चरण मा, तोर चरण मा ये हवे चारों धाम जी, अपन शरण में लगा ले मोला राम जी। शरण में लगा ले मोला राम जी। दे दे दया के दान, हर ले मोरे अज्ञान। दे दे दया के दान, हर ले मोरे अज्ञान। दे दे दया के दान, हर ले मोरे अज्ञान। दे दे दया के दान, हर ले मोरे अज्ञान। तोर चरण मा, तोर चरण मा ये हवे चारों धाम जी, अपन शरण में लगा ले मोला राम जी। ओ, शरण में लगा ले मोला राम जी। जानव नहीं मैं हा कछु रीत ला, कइसे सजाहूँ मैं गीत संगीत ला। सरगम के जानव नहीं मैं हा कछु रीत ला, कइसे सजाहूँ मैं गीत संगीत ला। मोरो बिगड़े, मोरो बिगड़े बना दे तैं काम जी, अपन चरण में जगा दे मोला राम जी। ओ, चरण में जगा ले मोला राम जी। सुन ले गोहार अपन किरपा बरसा जा, रहिबे सहारा मोर अवधपुर के राजा। सुन ले गोहार अपन किरपा बरसा जा, रहिबे सहारा मोर अवधपुर के राजा। मोर मयारू, मोर मयारू लेवथे तोर नाम जी, अपन चरण में बला ले मोला राम। ओ, चरण में बला ले मोला राम जी। दे दे दया के दान हर ले मोरे आज्ञा। दे दे दया के दान हर ले मोरे आज्ञा। दे दे दया के दान हर ले मोरे आज्ञा। दे दे दया के दान हर ले मोरे आज्ञा। तोर चरण मा ये हवे चारों धाम जी, अपन चरण में लगा ले मोला राम जी। ओ, चरण में लगा ले मोला राम जी। चरण में जगा दे मोला राम जी। ओ, चरण में बला ले मोला राम जी। बोल सीताराम भगवान की जय। हमर बहिनी मन मने मन अनुमान लगात हे, इकर गाँवे के नाव गुदगुदा हे। कस के गुदगुदाही, नावा नावा बात ल बताही, फेर कुछ नहीं हे बहिनी। सुक्खा तरिया म धपोरवा कोकड़ा, अउ एक खांड़ी धान त 21 कट्ठा बोदरा वाली बात हे। आवा, आवा, आप सब ला प्रणाम करत विश्व साहित्य के धरोहर कालजयी ग्रंथ श्री रामचरित मानस के लंका कांड दोहा क्रमांक 2 की ओर आप और हम सब चलन। भैया हो, प्रस्तुत प्रसंग बाबा तुलसी हमर हिंदू धर्म के और हमर सनातन धर्म के आपस में लड़ लड़ के मरने वाला प्राणी मन बर जेन दूरदृष्टि से एक संकेत करिस, आवा, ए प्रस्तुत प्रसंग मूल रूप से समन्वयवाद के ऊपर आश्रित हे। तो जेने ला लक्ष्य बना के आप और हम सब कुछ चर्चा करन। बहिनी हो, जेन चर्चा करे बर जात हन, ओ प्रसंग ह हमर समाज के दर्पण हे, वो दर्पण। जे लड़ई कभी 500 साल पहिले होवत रहिसे, वो लड़ई आज भी होवत हे। मैं कहना चाहत हूं कि जेन प्रसंग चर्चा करत हन, वो समाज के दर्पण हे। अउ दर्पण के का काम हे बहिनी, आप सब झन जानत हो। बड़े बिहनिया सुत उठ के खड़े हो जात हन, गोठियाए के शुरू। अई, टिकली टेंड़ गा गे हे रे बहिनी। सोझिया ले, कोन कथे वो दर्पण ह? हमर चेहरा के जो कमी बताए, वो कांच के दर्पण आय, अउ हमर चरित्र के जो कमी बताए, वो मानस दर्पण आय। जे जे ल अपन चेहरा संवारना हे, वो कांच के दर्पण देख लो, अउ जे जे ल अपन चरित्र संवारना हे, वो मानस दर्पण देख लो। पर सावधान रहन भैया, कांच के दर्पण अउ मानस दर्पण में एक अंतर हे। कांच के दर्पण ला देखे के बाद मन में काम जागथे। कइसे? मान लो कोनो बहिनी ताजा ताजा ब्यूटी पार्लर ले निकल के आए हे, जेकर आँखी पिरौनी घलो धागा म बने हे, अब वो कोई दर्पण कर खड़े हो जाय, छाती ठोंक के कही, "अई, गांव भर में मोर असन सुंदर कोनोच नहीं हे।" का सेती? वो दर्पण के सेती। तो कांच के दर्पण मन में काम जगाथे, पर मानस दर्पण हृदय में राम जगाथे। हाँ जी, शंकर प्रिय मम द्रोही, शिव द्रोही मम दास। प्रस्तुत जेन दोहा हे, ओकर नीचे में जे भाव लिखे गिन, वो ये हरे, भगवान राम कहाथे कि जे प्राणी शंकर जी से प्रेम करे अउ राम से द्रोह करे, या कोनो राम से प्रेम करे अउ शंकर से द्रोह करे, त ये दूनों स्थिति में ते नर करही कलप भरी घोर नरक महु वास। अइसना प्राणी ला कल्प भर घोर नरक में वास करना पड़ही। ये बिल्कुल शाब्दिक अर्थ हे। चलो, आप और हम सब एक कन विस्तार की ओर बढ़न और आप जैसे कुछ गुरुजन मन से पाहन, ओला बांटे के प्रयास करन। भैया हो, भगवान राम भारत के दक्षिण छोर में अपन वानरी सेना सहित खड़े हे। समुद्र के ओ पार लंका हे। अब लंका में भगवान ला चढ़ाई करना हे, संहार लीला करे बर। काबर भगवान राम अयोध्या में संस्कार लीला करिस, मिथिला में श्रृंगार लीला करिन, चित्रकूट में विहार लीला करिन और लंका में संहार लीला करिन। भगवान ला जब संहार लीला करे बर लंका जाना हे, तो 100 योजन सागर ह बीच में बाधा हे। वो 100 योजन के समुद्र के पानी ल नहके बिना वो पार राम जी के सेना कइसे जाय लंका? तब भगवान राम के द्वारा सेतु के निर्माण कराय गिस। सेतु के मतलब होथे दो किनारा ला जोड़ना। दो किनारा ला जोड़ना सेतु हे। पर सज्जनों, जिज्ञासा के बात ये हे, बहिनी हो, का भगवान राम या राम जी के सेना पहिली हे जे समुद्र ला पार करना चाहत हे? एकर पहिली आप और हम सब सुने हन, हनुमान जी महाराज उड़ाक नहक दिस इही समुद्र के पानी ला। इही समुद्र ला भी लांघ के विभीषण आहे शरण में, अउ भगवान राम ला लंका जाना हे त का चाहिए? पुलिया चाहिए। एक कवि बड़ जोरदार कहे, जेकर बहिर में जीत होथे, तेकर अपन घर में हार होथे। दुनिया ल जे अंजोर देथे, वो दिया तरी अंधियार होथे। राम चाहतिस तो गंगा के पार नहक जतिस, बात कहत लखन लाल सहित नहक जतिन, फेर बइगा के बइगई अपने घर नी चले, ओ दूसर बइगा के इंतजार होथे, अउ दुनिया ल जे अंजोर देथे, वो दिया तरी अंधियार होथे। बइगा के बइगई कइसे अपने घर नी चले? एक झन बइगा गांव भर ल फूंके, ओकर कर एके ठन मंतर, घाट बांधों, गठोना बांधों, मरी बांधों, मसान बांधों, डूमर के परेतिन बांधों, सात समुदर पार बांधों, फू अतकीच कहीं लागे, हाथ पिराय, गोड़ पिराय, गांव भर के मन फुंकवाय ओकरे कर। बरसात के दिन अइस, बइगइन चेतइस, हमर घर रोहो पोहो मात जथे, व्यवस्था करके रख ले रबे। हाव हाव कहाथे, बरसात शुरू होगे, दू झन अउ फुंकवाय ल आय रहय। बइगइन घर के खोली डहन, एमन बइगा ल किहिस, ए दरी बने फूंक देते बइगा, माड़बे नी करिस किहिस। बइगा किहिस, अब का करों? बइगइन ला चिल्लइस, वो माटी म लीम डारा खोंचा हे तेला ला किहिस। बइगइन लीम के दिस, लीम डारा ल बगल में खड़े हे। बइगा सात घांव चढ़इस, सात घांव उतारिस, फेर मंतर मारिस, घाट बांधों, गठोना बांधों, मरी बांधों, मसान बांधों, डूमर के परेतिन बांधों, सात समुदर पार बांधों, फू। बइगइन भड़क के, टांटा रहन दे, सात समुदर पार बांधत हस, एक ठन झिपारी ह नी बंधात हे। भइया मोर, बइगा के बइगई अपने घर नी चले, वो दूसर बइगा के इंतजार होथे, अउ दुनिया ल जे अंजोर देथे, वो दिया तरी अंधियार होथे। मैं बात ल एकर सेती कहत हंव, भगवान राम ला रावण ला मारे बर लंका जाय के जरूरत नी रिहिस भइया। राम जी कोन? उमा काल मर जाकी इच्छा, जेकर केवल इच्छा से काल ह मर जथे। तात राम नहीं नर भूपाला, भुवनेश्वर कालहु कर काला। जे राम जी के एक बार टेढ़ी नजर करे से सज्जनों, भृकुटी विलास सृष्टि लय होई। ओ राम जी ला मारे बर, रावण बर लंका जाय लागतिस गा? नहीं, राम जी हमर मन बर कुछ कहना चाहत हे। सज्जनों, सेतु के आवश्यकता कब पड़थे? आप अनुभव करो। पहिली जमाना में, अब तो जगह जगह बड़े बड़े पुलिया बन गे हे, दुख पीरा ल नी जाने अब के छोकरी छोकरा मन। हव जी, सियान मन ला पूछ, बेटी मन ला, बहिनी मन ला तीजा ले ल जाय, जाय के बेर कनिहा भर रहय, आय के बेर दोखा ह टोंटा भर ले जादा हो जाय गा। अगल बगल नाती नतनी ला चढ़ाय रतिस, बड़े जान मोटरा मुड़ी में, ओ तिजहारिन अउ कइसे खांद ला धर रतिस। कतका दुख से नहाके तेला उही मन जानही। त भइया हो, कोनो भी समुद्र ला, नदिया ला, नरवा ल नहाके बर तीन ठन उपाय हे। जे सामर्थवान व्यक्ति रथे, ओ तउर के नहाक देथे। कोनो कोनो डोंगा के, नाव के, टीव के सहारा लेथे, लेकिन जिहां के राजा सामर्थवान रथे, ओहा ए खड़ से ओ खड़ तक पुल बना देथे। आवा, हनुमान जी जे रस्ता से इही समुद्र ल नहाकिस, ओ ज्ञान के रस्ता हे। अउ ज्ञान के रस्ता में चल के आप अउ हम सब ए संसार सागर ला पार नहीं हो सकन। काबर? ज्ञान की पंथ कृपान की धारा। विभीषण जे रस्ता से आइस, ओ शरणागति के रस्ता हे, भक्ति के रस्ता से आइस। सज्जनों, राम भक्ति स्वतंत्र हे, सकल सुख के खान हे, लेकिन याद रखना, राम भगति करत कठिनाई। भक्ति घलो अतका कर पाना सहज नहीं हे। तब भगवान राम सेतु बना करके जीव ला संसार सागर पार होए बर कर्म के रस्ता के एक नया रस्ता आप अउ हम सब बर खोलिन कि अरे जीव, जब तक ये दुनिया में जिंदा रबे, तब तक तोल कर्म ही करना पड़ही। तोर कर्म अइसे हो कि तोल ओ पार ले जाए। एकरे बर ए कर्म के रस्ता के एक नया दिशा भगवान राम के द्वारा हमर असन अज्ञानी जीव मन ला पार होए बर दिए जात हे। विश्व के पहला सेतु। दुनिया के लोगन मन ला पूछथे ना कि प्रेम के सच्चा निशानी का हे? हमर पढ़े लिखे भाई मन किथे, प्रेम के सच्चा निशानी ताजमहल। पर धोखा में हस मोर भाई, प्रेम के सच्चा निशानी तो राम सेतु आय। मैं कहना चाहत हूं, योजनों की यात्रा थी, राम पर थके नहीं। योजनों की यात्रा थी, राम पर थके नहीं। लाख बल भी जानकी का मन बदल सके नहीं। हाँ जी, कई योजन के यात्रा पर राम नी थकिस। काबर? प्रीत का था वृक्ष जिस पे छल के फल पके नहीं, जानकी झुकी नहीं, राम भी रुके नहीं। दुनिया में सच्चा प्रेम के निशानी के नाम हे राम सेतु। भगवान राम जानकी ल पाए बर विश्व के पहला अउ आश्चर्यजनक पुल। हाँ भइया, भारत आश्चर्यों का देश है, भारत चमत्कारों का देश है। भारत वो देश है सज्जनों, जिहाँ के मूर्ति मुस्कुराथे। भारत वो देश है सज्जनों, जिहाँ के पथरा पानी में तउरथे। भारत वो देश है, जिहाँ बिना छड़, बिना गारा, बिना सीमेंट के 100 योजन सागर, 400 कोस के लंबा अउ 10 योजन चौड़ा सेतु ला 5 दिन में बांध दिन। आज तक दुनिया में अइसे कोई विज्ञान अउ इंजीनियर नहीं बने हे जे काम अब भी करके दिखा दे, लेकिन ये राम के विज्ञान हे। अउ जे काम 5 दिन में, पहली दिन 14 योजन, दूसरा दिन 23 योजन, तीसरा दिन 21 योजन, चौथा दिन 22 योजन अउ पांचवा दिन 20 योजन। 5 दिन में बानर भालू के सहायता लेके भगवान के द्वारा सेतु निर्माण किए जाथे। आवा, मैं दोहा में जल्दी से जाना चाहत हूँ। राम स्वयं एक सेतु हे। श्रुति सेतु पालक राम तुम जगदीश माया जानकी। विश्वामित्र वशिष्ठ ला जोड़िन, जनक दशरथ ला जोड़िन, अउ ते अउ हमर देश में पहिली तीन संस्कृति चले। एक देव संस्कृति जेकर पोषक रहिन राजा जनक, राजा दशरथ, वानर संस्कृति जेकर पोषक रहिन बाली सुग्रीव, और दानव संस्कृति जेकर पोषक रहिन लंकापति रावण। देव संस्कृति, वानर संस्कृति ला जोड़त जोड़त राक्षस संस्कृति की ओर बढ़त भगवान स्वयं विकसित हुए, राम के नाम विकसित हुए। आप और हम सब ला भी जोड़ने वाला तो भगवान राम के नाम आय ना। तो चलो, राम जी के द्वारा ये कार्य अपन वानर समुदाय के द्वारा प्रारंभ हे। इही बीच में गिलहरी वाला कथा घलो आथे, समुद्र के पानी में बूड़े, रेती में घोंडे, अउ ला ला के छीते कहिके। चलो, सेतु के निर्माण कार्य प्रारंभ हे भगवान राम के द्वारा। लिंग थापि विधिवत करि पूजा। भैया हो, भगवान राम हे तेन। लिंग थापि विधिवत करि पूजा। शिव समान प्रिय मोहि न दूजा। लिंग थापि विधिवत करि पूजा। शिव समान प्रिय मोहि न दूजा। भगवान राम के द्वारा शिवलिंग के स्थापना करे गे। संत मन खोज करिस, शिवलिंग पांच प्रकार के होथे। एक, जेला अक्सर आप और हम सब गांव के मंदिर देवाला में देखथन, ओला कथे प्रतिष्ठित शिवलिंग, जेला वेद मंत्र के द्वारा प्राण प्रतिष्ठा करा के स्थापना किए जाथे। दूसरा पार्थिव शिवलिंग, हमर बहिनी मन अक्सर उपवास के समय रेती के, माटी के शिवलिंग स्थापना करथे, ओकर पूजा करके ओला पानी में बहा देथे। चर शिवलिंग, जैसे आज भी आप और हम सब देखे हन, जब महाराज मन पूजा करे बर जाथे, तब ठाकुर जी ला अपन झोला में धर के लेगे रथे। वइसने कई ठन शिवलिंग रथे, जेला धर के लाने लेगे जाथे, ओला कथे चर शिवलिंग। एक रिहिस बिंदु शिवलिंग, जे विशेष प्रकार से ताम्र या स्पेशल कोई विशेष धातु के बने रथे, जेला कथे बिंदु शिवलिंग। और एक रिहिस स्वयंभू शिवलिंग। कई जगह आप सुने हो जे जमीन फाड़ के घलो निकले हे। हमर अंचल में आप सब सुने हो भूतेश्वर महादेव, अइसना शिवलिंग मन ला स्वयंभू शिवलिंग कथे। आवा, भगवान राम के द्वारा पार्थिव शिवलिंग के स्थापना कराए जात हे। प्रश्न हे, भगवान राम शिवलिंग के स्थापना काबर? भाई, हमर पुरखा मन जेल मानत आथे, तेल हमन मानतेन। अइसे तो राम जी के पुरखा मन शिव के मनइया चे, लेकिन राम जी विष्णु पक्ष वाला हे। काबर, वो समाज के उही पीड़ा रहिस ना, तो वस्तुतः उहां भगवान विष्णु के स्थापना होना रहिस हे, पर भगवान राम के द्वारा शिवलिंग के स्थापना काबर? आवा, सबसे पहिली हम जानन व्यवहारिक पक्ष की ओर। राम जी लंका में चढ़ाई करे बर जाथे, रावण से लड़ाई होए बर। मान लो तुंहर गांव के स्कूल में दू झन लइका मन झगरा हो गे। अब एक झन टूरा नी सकिस ते रोवत रोवत अपन बाप ला बला के लइस स्कूल में। अब ओकर बाप आ हे, अब स्कूल में जे लइका सन झगरा होए ते ओला पीट नी सके, काबर? उहां गुरुजी हे। सज्जनों, जब तक लइका हा स्कूल में रही, गुरु के संरक्षण, तब तक ओकर ऊपर प्रहार नहीं किए जा सके। यदि वो झगरा करत हे तो सबसे पहिली वो गुरुजी सन झगरा होए लागही ना। भगवान राम घलो लंका जात हे और प्रायः हमर तुंहर मानना हे कि रावण हा शिव जी के चेला हे, चाहे कइसनो चेला होय, हलाकान करइया चेला होय, ते दुख देवइया चेला होय। राम जी कहना चाहत हे कि महादेव, मैं जात हों तोर चेला सन लड़े बर, त देखबे ददा, मैं पहिली ला अवगत करा दे हों किहिस। दूसरा, भगवान शंकर महाकाल हे, और महाकाल ला बनाए बिना रावण के काल कइसे आही गा? तेकरो सेती भी महाकाल ला मनाए गिस। और हमर समाज बर जे तुलसी सेतु जोड़त हे, वो ये हरे सज्जनों, दुनिया वाला ल बताना चाहिस के दुनिया वालों, देख रे विष्णु के मानने वाला वैष्णव हो, तोर विष्णु, तोर राम जी हा शिव के स्थापना करके पूजा करत हे, अर्थात भगवान विष्णु, भगवान राम के आराध्य देव शिव जी हरे। और मानस में शिव जी के आराधना आप और हम सब देखे हन। कहाँ? एक बार त्रेता जुग माही, शंभु गए कुंभज ऋषि पाही। आय बेरा सती और भोलेनाथ आवत रहय, राम जी हे सीता, हे सीता कहत रहय, भोलेनाथ दुरिहा ल देखिस। समय समय पर चाहिए समय समय का कर्म, समय समय पर चाहिए समय समय का धर्म। और का करिन? जय सच्चिदानंद जग पावन, अस कहि चले मनोज नसावन। भोलेनाथ प्रणाम करिस। अर्थात शिव के मानने वाला मन ला बतइस कि ऐ शिव के मानने वाला, देख, तोर शिव हे तेन ह विष्णु प्रणाम करत हे। और एकर पीछे मूल कारण रहिस भैया हो, जब ये ग्रंथ के निर्माण होइन, हमर देश दू तरह से विशेष पीड़ित रहिस हे। बाह्य पक्ष ये रहिस कि वो समय मुगल मन शासन करत रहिस हमर देश में। हमर जेन आस्था के केंद्र हे मंदिर देवाला, ओला टोरे जात रहिस हे, मंदिर मन ला खंडित करे जात रहिस हे, मूर्ति तोड़े जात रहिस हे। बहिरी पीड़ा, आंतरिक पीड़ा ये रहय, हमरे सनातन धर्मी भाई मन, विष्णु के मानने वाला मन कहय कि दुनिया में मोर विष्णु बड़े, शिव के मानने वाला मन कहय मोर शिव बड़े, और आपस में लड़ लड़ के मरत रहय, ये धरती लहू लुहान होत रहय। तब बाबा तुलसी प्रस्तुत प्रसंग ला हमर समाज ला जोड़े बर रखिन। आवा कुछ विस्तार देवन, ओकर पहिली एक गीत के आश्रय लेवन। बोल सियावर रामचंद्र की जय। ये दुनिया में दो प्रकार के देवता हे, एक चैतन्य देवता जेला माता पिता गुरु किथन, दूसर जड़ देवता जेकर आप हम सब पुजारी हन। बहिनी हो, मैं विनती करना चाहत हूँ, चैतन्य देवी देवता माता पिता गुरु के दिल ला दुखा के संसार के कोनो बेटा सुखी नहीं रह सके। हाँ जी। पिला के दूध तुझ पे ममता जो लुटाती थी, तेरे रोने पे एकदम तड़प सी जाती थी। दुखा रहा है उसी माँ का दिल जो बचपन में थपक थपक के तुझे लोरियां सुनाती थी। पगला, दाई बीमार पड़े हे खटिया में, 5 रुपया के दवा नहीं पिला सकस, माता रानी में जाके 50,000 के चढ़ावा चढ़ा ले, भंडारा खोल, माता रानी कबूल नहीं करे। दाई ला लांचन लुगरा नहीं पहिना सकस, माता रानी में जाके हजारों के चुनरी चढ़ा, मैया कबूल नहीं करे। काबर? 9 महीना ले कोख में रखथे, कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम देथे तब कोनो दाई ओला कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे, कसनो अंगूठा छाप ला। सुख मा दुख मा कहूँ कभू तुम, झन भूला माँ बाप ला। झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप ला। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछताबे ना। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछताबे ना। नहीं तो आवे दोबारा लहुट के जी, नहीं पावे दोबारा लहुट के। नहीं पाबे दोबारा लौट के। दाई दादा के कर ले सेवा, पाछू पछताबे ना। दाई दादा के कर ले सेवा, पाछू पछताबे ना। नहीं तो आवे दोबारा लहुट के जी, नहीं पाबे दोबारा लहुट के। नहीं तो आवे दोबारा लहुट के गा, नहीं पाबे दोबारा लहुट के। पिया दाई कपड़ा बिन तरस गे, मारे पीताम्बर ओढ़ाए गा। मारे पीताम्बर ओढ़ाए। पिया दादा रोटी बिन तरस गे, कौआ ला पीतर खवाए गा। कौआ ला पीतर खवाए। आदमी की शकल से डर रहा है आदमी, आदमी है मारता मर रहा है आदमी, आदमी को ही लूट कर घर भर रहा है आदमी। समझ में नहीं आता, जो नहीं करना चाहिए वो भी कर रहा है आदमी। जियत हे त दाई कपड़ा बिना तरसत हे। वा रे मयारू बेटा, मरे के बाप पीताम्बरी ओढ़ाथस। जियत हे बाप रोटी के दाना दाना बर तरसत हे। वाह जी अक्कल वाला मोर भाई, मरे के बाद पितर खवाथस, पर का करबे? जवान बेटा गांव के सरपंच ला झगरा लड़थे, काबर मोर दाई ददा बर निराश्रित नी लिखस। पगला, जेकर कोई आश्रित नी रहय, कोई सहारा नी रहय, तेला निराश्रित कथे। सुरता कर, दाई छाती में लगा के तोला दूध ला पियाए, गीला में सो के तोला सूखा में सुलाए, बाप अपन बांटत रोटी तोला खवाए रे पागल, वो माँ बाप बर निराश्रित खोजत हस। पर जवान बेटा मुस्कुरा के किथे, "डार ना, हम दो हमारे दो, डोकरी डोकरा को मरने दो।" अरे हम दो हमारे दो, ये मोर फैमिली हे, मोर परिवार हे, पर याद रखबे मोर भाई, हम दो हमारे दो कहे से कोई फैमिली नहीं बने। आप सब पढ़े लिखे बैठे हो, फैमिली की स्पेलिंग का हे? FAMILY family. एला बने फैला के देख का निकलथे। F से फादर, A से एंड, M से मदर, I से आई, L से लव, Y से you. Father and mother, I love you. जी हाँ, माता पिता बर सच्चा प्रेम हे, जेकर नाम फैमिली हे। मोहब्बत का असर होने में थोड़ी देर लगती है, इस दस्तक को दर होने में थोड़ी देर लगती है। यूं तो ईंट गारों से बना लेती है घर दुनिया, मगर घर को घर होने में थोड़ी देर लगती है। हाँ जी, जनम के देवइया माँ बाप ला रखे बर बेटा कर जगह नहीं हे। जगह जगह अनाथ आश्रम, वृद्धाश्रम बनत हे। जे गौ माता में 33 कोटि देवी देवता के निवास हे, ओला रखे बर जगह नहीं हे। पर आदमी बड़ शौक से रखथे कोन ला? कृपया कुत्तों से सावधान, यहाँ कुत्ते रहते हैं। कई झन बहिनी मन सोच डरे होही, ये गुदगुदा वाला कुकुर चाबे हे काय? ते पाय कहाथे थोरहा मत रहो, मोला आज ले कुकुर नी चाबे हे, कइसे होगे वो? एक झन लइका अपन दादी ल पूछे, "दादी, दादी, आज बरा रोटी रांधबे?" "हाँ बेटा, तोर बबा पीतर आही कि।" लइका कथे, "दाई, हम बबा ल आज ले देखे नइ हन, बबा सन हमू मिलबो, अइबो, अइबो।" अब का करे ले रे, तोर बबा करिया करिया रही, कौआ बन के आही कि। लइका डेरौठी म बइठ के बबा के इंतजार करत, सही म 12 बजे तहां, "दाई, बबा आगे, बबा आगे।" मैं कहे रहेंव ना, फेर हमला समझ नइ आत वो, का होगे? मोला ये बता, बबा मन के झन रिहिस, कौआ चार झन आहे, अइसने झन हो जाय। हमर बहिनी मन तीजा पोरा के उपास रथे, माटी पड़िया नदिया बइला लेके ओमे गुलाल लगाथे, अगरबत्ती घुमा के चीला खवाथे, कोन ला? माटी नदिया बइला ला। बहिनी, सहीच के बइला बगल में सुक्खा कोटना कर बोबियात हे, ओ डहन चेते नइ जात हे। अइसने भर झन हो जाय। गंगा बदली, जमुना बदली, मुहाना जरूर बदलेगा। कुछ तुम बदलो, कुछ हम बदलें, जमाना जरूर बदलेगा। पिया दाई पानी बिन तरस के पथरा में दूधी चढ़ाए गा। पथरा में दूधे चढ़ाए। घर मा हे तोरी नागी देवी भिंभोरा पूजे जाए गा। भिंभोरा पूजे जाए। अब आँख ला खोल ले मनवा, जाके सिर झुका ले ना। अब आँख ला खोल ले मनवा, जाके धोखा खा ले ना। नहीं तो आवे दोबारा लहुट के, नहीं आवे दोबारा लहुट के। नहीं तो आवे दोबारा लहुट के गा, नहीं पावे दोबारा लहुट के। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछतावे ना। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछतावे ना। नहीं तो आवे दोबारा लहुट के जी, नहीं पावे दोबारा लहुट के। नहीं तो आवे दोबारा लहुट के गा, नहीं पावे दोबारा लहुट के। नहीं तो आवे